सासू जी, काले हीटला आता मैं, जको ठंडो रांधणो है, बताओ कोई कोई रांधणो, जब तक मैं हमार लिखूं। ओ बींदणी लिख। अरे लिखे कोई, मायने पड़ियो है, पहल के साल रो दळियो, वणी तो बणाणी घाट, ने थोड़ो आथणी में वाटकी भरियो दही राख दीजे। सासू जी, दही वड़ा बणाओ कोई? कोई बींदणी दही वड़ा बणाओ, दही वड़ा बणाओ नी जण पूरी आथणी जाई। तो सासू जी, अपुर के पया लागी रिया है? पया नी लागे तो कोई वे, एक आथणी वत्ती वई तो घी वत्तो आई। तो सासू जी, होजी रो हीरो बणाई दो। अरे बींदणी, हमें तो तपा लागो, हमें कुण हीरो खाए? हीरो तो नी भावे, रेवण दे। तो सासू जी, मिर्ची वड़ा ने कचौरी बणाई दो। अरे बींदणी, ओ खाली है के भरियोड़ो? भरियोड़ो है। ठंडा नी पड़ा को, मिर्ची वड़ा कचौरी काल तक तो खराब वे जाईला। तो पछे खाजा बणाई दो। अरे बींदणी, इतनी मोटी वी थने हाल तक कोई ठा कोनी। मैदो नुकसान करे, मैदो नी खाणो सीजे। तो पछे कोई बणाओ? अरे थने कियो नी घाट ने दही, वरो को बणावे पछे। बेटा कोई हो, ठंडो नी बणाओ कोई? अरे हमें बणाई बींदणी। को को बणाओ? हेमोन लिखो रिया हो मैं। थोरे को को बणायो? मैं तो इतनो को बणायो, मने तो याद ही कोनी, जमा कर लिस्ट ले लेन थोड़ी। दिखाई तो देखो। मालूपा, चकियो, गुलाब जामुन, खाजा, हाकड़ियो, पूड़ी, पचकुटा रो हाग, मटर पनीर। ओ कोई लिखियोड़ो बई वड़ा, हैं खादा बाकी, ओ तो कदी नी खादो। अरे दही वड़ा है। हैं? सासू जी ने दही वड़ा भी बणाया, पोरे भी बणाओ दही वड़ा, नी मैं खाऊं। अरे बींदणी, आ तो यूं ही केवे है, लिस्ट बणा बणा फरे, कोई नी बणाया। सही में है बणाया हो। बणाया जण घरे लान मोन सकाई जो जण ठा पड़ी मनी। स्टेटस माथे राखो जण देख लीजो। स्टेटस माथे दूजो रे राख देवे। थारे बणाया वे तो घरे लान टेस्ट करे जण ठा पड़ी। खुशबू आई जण ठा पड़ जाए के हाँ बणाया। अरे बींदणी, आ यूं ही फेंके, मैं तने कियो नी, आ झूठ बोले री, कोई नी बणायो इने। अरे नी सासू जी, बणाया है। अरे बींदणी, थने ठा है के मने ठा है, तू इन माथे विश्वास करे, इन माथे पूरो गाँव ही विश्वास नी करे, तू विश्वास करे री है। अरे, मैं तो जिंदगी में ही कदी सही में। हाँ, तो वा लाइन बता जण ठा पड़ी मने। थोरे वास्ते नी है, माताजी वास्ते बणाया। मने ठा है तो तू ओइस कईला, बींदणी इन माथे विश्वास नी करनो, मने ठा है आ नी बणाया। तू दूजो देख ने जीव रो चूरियो नी करनो, नी बणाया मने। अरे सही में मैं बणाया हूँ, अबे लेने आऊँ, रुको। देख बींदणी, आ जाएला जो खाली हाथ पासी आवेला, के पछे पासी नी आवेला, देख जे तू। लेने आऊला। देखो, देखो, आओ क्यों फाड़ फाड़ ने देखो, इतारा बणायो। सासू जी, मैं कियो तो नी बणाया है। अरे बींदणी, हाँ, इतराक तो बणाया। ने आ के दही वड़ा बणाया, कट दही वड़ा, ने कट गुलाब जामुन। अरे बींदणी, आ तो कंजूसों री बाप है, आ ने आथणी वगाड़े। दही वड़ा बणाया हूँ, घरे पड़िया है, एड़ी एड़ी चार थालियों पड़ी है। मैं तो नी मानूं, दही वड़ा बणाया मैं तो लेने आती, ने चार थालियों, कट चार थालियों, घरे पड़ी तो कुण देखी? भगवान मने दो ही साथ दीदा, दो आदमी इतना आया कितना लेना हूँ? हाँ तो पग तो दीदा है नी, जान लेना आओ, देखो नी, मैं ही देखूं। पगो उसे ना हो कोई। पगो उसे ही नी लावीजे तो कोई भी जाई ने तो नी लावीजे। हाँ, मानो मत मानो, मैं क्यों जाऊँ, मैं तो नी जाऊँ। अरे बींदणी, मैं तने कियो तो नी, आ तो एक नंबर की कंजूस है, आ आथणी नी वगाड़े, नी बणाया दही वड़ा, बणाया वे तो लई ने दिखावा में कोई जातो इने। अरे सासू जी, बणाया जणूस तो कह रिया है। अरे बींदणी, मैं तो शर्त लगाऊं, अगर आज दही वड़ा बणाया वे नी, तो चार ही आथणी इने घरे भेज दूं। यूं के, जण तो मैं लेने आऊं। बींदणी, थारे में संस्कार कोनी कोई। एक काम कर, दरी लेना, नीचे बैठ ने खाओ। हाँ, लो। बींदणी तो गी, अब मैं झटाझट निवोड़ दूं। आज तो मजा आई जाई। सासू जी, ओ कोई, थोरे पेट एक पेटीकोट, थे हैंग खाईगा। अरे बींदणी, तू दरी लेवा जावे, इतनी देर हो आवे? इतनी तो फटाफट आई, तो ही थे हैंग ठोकगा, थोन को डाकण लागोड़ी है। वाह बींदणी, अब तू पापड़ियों खाई ले। खुद तो हैंग मिठाई खाईगा ने मने के पापड़ियों खा, खावे मारो जूतो। मैं तो दही वड़ा खाऊं मैं। वाह बींदणी, एक काम कर, अब माय रख दे रसोई में, नी तो खाली देख ली, दही वड़ा ही लेके जाएला। मैं इस रखूं। कोई नी बणावे। लाओ सकाओ जण ठा पड़े केड़ा बणाया जको। सुबह नी माताजी ने खवाने पाछे सकाओ। देख बींदणी, मैं तने क्यो तो नी, इण दही वड़ा ने तो देख ने ना ही कोई गंध लागे, ना ही कोई जस लागे रियो है। मां जेड़ा टेस्टी दही वड़ा कोई नी बणावे। अरे बींदणी, दही वड़ा तो मैं बणावती मारे पीर में। हाल ही लोग मने ने मारे दही वड़ा ने याद करे। इतरा मारा दही वड़ा वकता, ठेलो लगावती मैं दही वड़ा रो। बाकी इण दही वड़ा ने देख ने मने तो इणमें कोई गुण नी लागे। मने तो कोई 10,000 रुपया को दीदो वे तो ही नी साकूं। मारा दही वड़ा खादा बाद थारा दही वड़ा ने भूल जाओ। अरे बींदणी, मारा दही वड़ा ने तो कोई लोग ही नी भूल पाया। हाल ही मने ने मारा दही वड़ा ने याद करे। कदी कोई अनपढ़ आवे तो मने फोन करने के दही वड़ा बणे थोड़ा फड़ा माल भेजो। बात करे मारा दही वड़ा भूल जाऊं मैं। अरे घणा टेस्टी है, खादा वे नी तो आंगली साटण लाग जाओ। बींदणी तू साक। अरे बींदणी थू मती साक, थू कटे मोदी पड़ी ने दस्तो लागा लागे, साफ कुण करी? अटे घर री सफाई कुण करी? रुक रुक, मैं साकूं। बींदणी साका रो तो घणो ही मन कोनी, देख ने बढ़िया नी लागे, बाकी साकणो तो पड़ी। एक बार खादा नी, बार बार को के तो मस्त बणाया। केड़ा है सासू जी? टेस्ट नी आयो हाल तक। अरे, थे खाई लियो, मारे तो राखे कोनी। मिठाई खाई ली, थे खाई लियो, तो मारे तो कदी कोई चीज नी राखे। ओए, मिठाई खाई ली है। ओह नो! अब काले मैं पूजा में को सड़ाऊं? अरे, अटे मां क्यों आई री थी, जण वास्ते खाई ली मैं तुम्हारे। मारे क्या मन भावे कोनी, पूरा खाई लिया। दही वड़ा सोगा कोनी था। सोगा कीकर कोनी था, सोगा नी वे तो खाता कोनी, हैंग खाई लिया। देखो, एक ही नी राख्यो, हैंग खाई लिया। काले को सड़ाऊं मैं? तू कहती नी, वरे पड़ी है नी चार-चार थाली, वे सड़ई दीजे। एक ही थाली हती। जण पर इतनी मोटी-मोटी क्यों फेंक री थी? वो छोड़ो, मने चार आथणी दो, मैं दही वड़ा बणाऊं। क्यों? कुण देईला चार आथणी हो? मैं तो मारे नट जाऊं, मैं क्यो ही कोनी चार आथणी रो। थे क्यो नी, हमारी बींदणी क्यो नी? मैं तो मारे नटगी, को पकड़ो थे मारे, बताओ। बींदणी है नी यार, बताई। बींदणी तू बताई। बताऊं के, थे तो हैंग की चीजों खाई गया, मने एक चीज नी खिलाई। ने पूरा गांव में ढिंढोरो पीटूं के मारे सासू जी कूड़ बोले। अरे बींदणी दही वड़ा बणाओ, दही वड़ा। कणे क्यो चार आथणी रो, नी क्यो? सास तो कूड़ बोले बोले, बहू भी बोलण लागी। हमारी तो क्यो तो। वाह, वाह, थे तो घर जाओ मैं। हाँ, जाऊं। मैं तो श्राप दूं, दस्तो लागी तो पेट दूखी। जदी भी बाथरूम जाओ ने पाणी नीर जाई। जदी भी आनी दूध जमाऊं, दूध फाट जाई, ने दही वड़ा हैंग बळ जाई। फिर मारा हैंग खादा। अरे बींदणी, ये कौन सा पुण्य कमाया जो इना श्राप लागी? हाल ठंडो बणाओ। वो ठंडो बणाओ नी, ठंडो वेला ही कोनी, वो तो हैंग दन गरम ही रेला। खाईजो गरम गरम, मुंडो बाळजो।